पूरा कुला जर गे ओकर रे। फफोला पड़ गे रहा तुरंत ना वो। का कहत हन? काकर घर लोग लइका अइसे फटाका फूटत हे कहत हूँ। भगवान बचाए के रथे, दू तीन बार ले घटना घटत घटत लइका हा उबरे। मोर माँ हा खिसियाथे मारथे, तेकर सेती मैं मुड़ी ल फोरे। भगात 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 इहे होइस हे, तब मैं नीचे उतरे, मोर जी पोक पोक हो गे रहा। वहाँ कहाँ मितानिन लोधी घर, वहाँ बिहा जाके खा हे ते हा, मनसा घर डहन। पता नहीं लइका कहीं खाए नहीं हे, कुछु नहीं हे, का हे, कहाँ चल दिस, कैसे नहीं, इसे कहिके। ते हा पीछू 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 दाई हा जात हे, इसे कहिके ते ओकरे संग में रेंग दे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया वीडियो मा। अउ आज कुछ स्पेशल बताने वाला हूँ मैं, मतलब मोर इहे कैसे होए रहिस हे इसे करके। अब वो का इहे हरे तेला बाद में बताहूँ। अभी फिलहाल माई हा एदे सुधारत रहिस हे गोभी कल बर सुबेरे बर। एदे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मैं अभी सुबह के तैयारी करत हूँ, गोभी साग बनाऊँ सुबह, गोभी आलू भांटा मिंझरा। दिखत फ्रेश हे ऊपर डहान ले, लेकिन देखो ना कैसे रहिस हे। अभी के सब्जी गलहा गलहा ना। हाँ। गलहा गलहा रहिस। अभी के सब्जी मन इतना स्वाद लगथे, ठंडा घरी के सब्जी मन मस्त, देखे में भूख लग जाथे। एती मन ह आगी तापत हन मस्त। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मस्त आगी तापत हन, ठंडा के दिन हे भाई, कैसे करबो, हाथ गोड़ ह ठुनठुना जाथे, सीलत रथन। ठंडा बढ़ गे हे एकदम ज्यादा। कौन कौन गांव डहन ज्यादा ठंडा लगथे जी? जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। लगथे बहुत ज्यादा। कति? मोहला। मोहला डहन हो, मतलब पहाड़ी जंगली एरिया। मोहला मानपुर। पहाड़ी जंगल एरिया तो यही तरफ लगत होही ज्यादा ज्यादा। बहुत ठंडा रहथे। हमरो गांव में रहथे भाई, बहुत ठंडा। ठंडा लगत कि नहीं बताहू? तुहर डहन कतिक ठंड हे, चल बताओ। तुहर गांव डहन कतिक ठंड? तुहर ठंड करत रहिस। ठंड गांव। ठंडा के। तुहर ठंड डहन कतिक गांव हे? ठंडा मुंह घलोक साले लटक जाथे। तो संगवारी, अभी पापा ल पूछथन, मतलब पापा बताही, मैं छोटे रहेंव, गंवा गे रहेंव, तो कैसे होए रहिस, कैसे खोजिस मोला तेला, ना जी? कैसे कैसे होए रहिस जी? ओ हाँ, याद तो नहीं आथे, काकर घर के ना, नहावन के कार्यक्रम रहिस। नहावन, हैं? कृपया इधर आके बोलिए। एहे, एहे करत रहथे, छोड़ ना वो, ते आगे कल बता जी, ये उहे करत, कुछु नाम नहीं रहिस हे। कहते घर वाले? जी। नहावन में सब गिस हे, तो दाई भी गिस हे ओ समय। दाई हा सब लाइन धरे रथे नहीं, तो इसने में गिस हे, तहाने ये नानचुन रहिस हे। के साल के रहिस हो? अइसने परी असन रहिस होही का, 2-3 साल के रहे हस ते ह। तो 2 साल के रहे होबे, ठीक ठाक रेंगत रहे अइसने। तो रेंगत रेंगत तहने वो दाई ह कहाँ जात हे कहिके दाई मन अगुवा गे। अउ ते ह पीछू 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 दाई ह जात हे अइसे कहिके ते ओकरे संग में रेंग दे। अउ वो मन का हे तरिया खाले में उतर गे, अउ ते जाके ओकर आजाद चौक में, मतलब एती मसान घाट डहन हड़बड़ा गे, दाई कहाँ चल दिस अइसे कहिके। ओ डहन ले तहन ते ह मसान घाट के अइसे मुक्ति धाम हे, तेकर बगल वाले हे खटाल में रहे हे, खटाल कथों रे, लकड़ी टाल में रहे हस, उही में रखे रहिस हे। तब अब हाँ, दाई मन आ घलोक गे, आके हमन तहन एती ओती देखत हन, अरे राहुल तो अभी इच कर खेलत रहिस, कहाँ चल दिस, कहाँ चल दिस, अइसे कहिके। तहने छोटे बड़े नान मुटुक लइका सब खोजे ल धर लिस, कहाँ गे राहुल ह, अइसे कहिके। जे गंवा जाही तहू लइका मन खोजे ल गे रहय। अइसे घलोक रहिस हे। हाँ, 3 साल, 4 साल के लइका मन घलोक, जे गंवा जाही ततिक पर लइका मन तो घलोक एल खोजे ल गे रहय। नानचुन लइका नहीं रहिस ओ समय ज्यादा। यही ज्यादा चाहिए रहिस एकरा। त अइसे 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 खोजत खोजत सुबह के गंवाए गंवाए 10-11 बजे गंवाए गंवाए 2, 2:30 अउ 3 बज गे। साले अब हमर मन के रोनहू बोनहू हो गे रहा जी ह एकदम। पता नहीं लइका कहीं खाए नहीं हे, कुछु नहीं हे, का हे, कहाँ चल दिस, कैसे नहीं हे, अइसे कहिके। हमने अइसे करत करत साले ह पूरा 2, 2:30, 3 बज गे, त पुलिस में कंप्लेन देबो, अइसे कि कहत रहे हन, फोटो वोटो घलोक निकाल डरे। अउ वही कैंप एक के हे नी मजार। मस्जिद। तहुँचो अनाउंस करवा देबो अइसे कहिके। त बड़े भैया घर डहन अनीता रथे, अनीता। ते ओ समय सब्जी बेचत रहिस हे। त हाँ, 4 बजत रहिस होही, त वो 4 बजे सब्जी लाए बर, आन दिन बर बेचहूँ कहिके, वो जात रहिस मार्केट। त मार्केट जात रहिस हे, त उही कर लकड़ी टाल वाले मन रखे रहिस ना, त उही करे ह चिल्लइस हे, "माँ," अइसे कहिके। त अनीता ह देखिस हे, तब कहिस हे कि "अरे, ये त हमर घर डहन के लइका," अइसे कहिके ना, त उही धर के लानिस हे। तब ले दे के ह मिलिस हे, त तहन मिलिस, तहन पोटार के रो डरेन दुनों कोई अब्बड़। साले, मतलब, मन ह एकदम विचलित हो गे रहिस हे कि कहाँ चल दिस, कहाँ हे, का नहीं हे, एकदम। अब छोटे लइका जानथस तो ज्यादा प्यारा रथे, बड़े जान हो जाथे त उतना टेंशन नहीं रहे, चल कहूँ चुके हे तही अइसे हो जाथे। हाँ, ये पूरा उहाँ सुना जाही, हाँ। ये हा पूरा आसपास के अड़ोसी पड़ोसी के ना पूरा लाड प्यार में पले रहिस हे। अउ यहू अइसने रहे, छोटे रहे त जेकरे सन पाना तेकरे सन, ते भात खात रहतेस, तोरे सन आके बइठ जातिस, खा लेतिस। अउ जीत नहीं ती खवा डरेला अपन संग में। वा कहाँ मितानिन लोधी घर, वहाँ जिहाँ जाके खा हे ते हा, मनसा घर डहन। ए पारा ले भाई वहाँ देहे तिहाँ, खेती। अइसे अइसे मिलिस गा, तब रोहों बोहों हो गए हे, मैं बिकट रोए रहा हूँ साले, मोला तो टूरा मन चुप करा रहा है, नंदू ए दे। अइसे अइसे रहिस हे संगवारी हो, गंवाए रहा हूँ। त एमन ह सब अब्बड़ झन मन ह का करे गा, फोटो मांगे। दे पुलिस राहुल के, नहीं, राहुल के फोटो होही त अइसे देखाबो, ए दे लइका, ए दे हाँ, आए का जी, अइसे कहिके पूछबो, अइसे कहिके। त ज्यादा फोटो नहीं रहिस ना ओ समय। केदे कन मिलिस केस गा? जेकन ते वीडियो बनात हस तिही कन। लकड़ी टाल रहिस रे एक ठन। जेकन ते वीडियो बनात हस तिही कन। अब ये ह, मन नीचे में नहीं उतर गे गा। अब ये कहाँ चल दिस कहिके, अब छोटे पैर, एक लेट में पहुंचिस ओकरा, रोड करा। त ये डांगे होही कहिके ओती रेंग दिस हे हा। त लकड़ी टाल वाले मन नानचुन लइका कहाँ जात हे कहिके, ओमन बइठार के चॉकलेट वाकलेट दे के रखे रहे ओला। कहाँ चल रहे तरे ओड़ा? अभी बताइस त काला सुने हस? ये डहन, ओ डहन, नानचुक लइका। अभी थोड़ी होबे। अभी तो डहन चल देथे। अतलंग एक सही में बड़ा अतलंग रहा है यार। हमरो गाँव में आए तो हुआ अतलंग करे एक ठो वो रहिस हे, अउ कहीं भी छज्जा उज्जा ल कूद देथे, कहीं भी कूद देथे, मुड़ी कान में कट टाँका है हमर, बाल घना होए के कारण नहीं दिखे। अब ये हट के का भाई, बेंदरा मुंडा खोड़े। कहाँ ना खोड़े रहिस? बेंदरा मारे रहा एक घाव, ढूंढेरा मारे, में। मारे कहाँ रहिस रे? पूछ ले, मारे कहाँ है भोकवा? ओला का पूछत हस, हमन गे रहेन। हाँ, जानत हूँ, मारे कहाँ रहिस रे? मोर तीर में आके बैठे रहिस हे। तीर में आके बैठिस हे, तब ओला भगात, भगात, भगात इहे होइस हे, तब मैं नीचे उतरे, मोर जी पोक, पोक हो गे रहा है। भय गे रहे, ते में अउ संजय रहेन का? वो रहिस हे, बड़े मामन घलो रहिस हे। बेंदरा झपड़ाई दे रहतिस, वो दिन रो रो के रहतिस हे कना। कैसे करे रहा बता? बात है, अब आत हे असली कहानी। हाँ। कैसे करा है? मैं करा है। घर के गुस्सा नहीं, मोर लइका ऊपर उतार देव, मार देव, खिसिया के। त ये कैसे करे रहा, स्कूल में जाके नहीं, एकदम वहाँ मुड़ी ल फोड़ लिस हे अपने। मुड़ी मजा आए साले। मुड़ी फोड़ ले रहा है। हाँ। अब फोड़ डर रहे हो। अब दीवार में पटक के फोड़े रहा अब मास्टर ह पूछिस होही, मास्टर इन मन ह। हाँ। त कैसे का है? मोर माँ ह खिसियाथे मारथे, तेकर सेती मैं मुड़ी ल फोड़े का। ये ददा अब रे। नहीं, अउवे घर में आया त दाई पूछिस। हाँ। अब दाई पूछिस नहीं, तब का बोलो? हाँ। त दाई लो चूतिया घुमा दे, एक झन टूरा मारे हे कहिके। वो तुरंत गए मैडम मन कर धर के लेके रहा ये है। बिल्कुल ना मोरे सही के एक बार दीदी ल मैं मार दे रहा हूँ। अउ रोवा दे रहा हूँ। तब मैं का कहा, मोल चक्कर आत रही, तय मोल मारे हे कहिके नहीं। ओला बदनाम कर दे रहा हूँ, तो इसने ये हम मोला ध्यान दे रहा है। तो जैसे माँ वैसे बेटा। एक घाव बैट में पड़े रहा है। हाँ, माधव भाई मन खेलत रहे, हाँ। तब मोर सर फट, मोर भिक्कट सर फटे रे बचपन में। बताए नहीं साले हुए हैं। हाँ, अब एक बार मैं कैसे, बताए नहीं धरो। एक बार पर्दा कूदे रहा है, तब फोरे रहा है मुड़ी ला। इसने एक बार पंखा गिरत रहिस हे। टाका एको घाव नहीं लगे, लगे बा। कोन ह नहीं लगे हे किसे? टाका लगे हे बा। ये कैसे नहीं जाने हो? ये कैसे एक घाव के लगे हे। या। एक घाव के ना, वो अभी लइका हे तो चिपक गई, कहीं को चिपक गई। टाका लगे मुंडी में। एक ठन में लगे हे कनो ता। अरे तीन चार घाव लगे हे जी, यहू कन लगे हे दे में। कहाँ ए पार हे, ए पार? ये दे, ये दे। नहीं। ये बड़े पापा घर के गेट में। हाँ। निशान कैसे नहीं है तो? मेटा गिस नहीं पर ये दे हरे। मुड़ी फोरे हो हा। बचपन में बिकट मुड़ी फोड़े हूँ। बड़ अतलंगहा रिहिस हे। अउ एक बार रात में ना, इही कन सुते रहों रे, दे। इही कन। माँ मन रूम मा। ए रूम मा कोई रिहिस त नहीं रिहिस? चाची मन रिहिस का उस समय? नहीं रिहिस ना? ए रूम मा नहीं सुतत रिहिस मन, ए रूम खाली रहे, तभो ले मैं कन सुते रहों। ये है, पेट भी। अउ पंखा के हे नहीं, तार में बंधाए रहे, तो पूरा कटा गे रिहिस ना। सुतेच रहों, भद्द ले गिरिस, इच कन, मुँहच कन, एदे कन, अइसे। अतरी दुरिया में। एदे कन गिरिस, तेला कहा वो? हाँ। खा जातिस मुड़ी। हाँ। आँखी कान निकल जाए रहे। कैसे कहा थे ये? कहीं नहीं गिरे कहा थे, मैं आवाज ला सुने, मोर लइका च कन गिरे, कहीं कुत्ता धर उठ के आँव, सही में देखे तो एकरे च कन गिरे रहा है। कतिक जड़ हे वो टाइम? अभी अभी बात है। बड़े जड़ रहिस रही। करीबन 12वीं पढ़त रहे हो का? नहीं, 12वीं नहीं हो। नहीं, नहीं, मैं 17-18 साल के हो गए। 8वीं 9वीं पढ़त रहे हो का? हो गई रहिस, तभी 8वीं 9वीं पढ़त रहे हो तब के बात। बद ले गिरिस रे रे हा। तहन मैं ह सुने, काय गिरथे दन ले से कहिके। तब मोर लइका च कन आवाज ऐसे तैसे लगथे, ऐसे कहि कहा थे मेला। नोय ओकर कन ऐसे कहा थे हा। आग देखो मोर लइका कन पंखा परे रहा है, वो धन तो एक अंगो हो गया रहा टुरा मोर, नहीं तो वो सीधा ओकरे में परे रहती। हाँ, मैं जागतेच रहों ना। मुड़ी टुरा परे रहती। हाँ। मैं हमेशा ना ओ पार मुंह करके जैसे नहीं सुतथन, हाँ। तो इसने सुतों, उही दिन पता नहीं काबर ए पार मुंह करके सुते रहों। धन तो भगवान मतलब ऊपर सुततेस त गिर जातिस। गिरे रिहिस हे। गिर गे रिहिस रे। तो भगवान बचाए के रथे, दू तीन बार ले घटना घटत घटत लइका हा उबरे ही। अउ सिंघम रिटर्न में कथे नहीं एक बार, टाइगर श्रॉफ ला। एक बार बता। इसको बचपन से कुछ नहीं हुआ है, कथे नहीं, टेंशन मत लो, एक तो वैसने मैं हरों। ओहू कहानी ल बताओ का रे। कौन से? एक बार वो बचपन में होए हे करई। का चीज? फटाका। कैसे हो गई रिसा? या। नहीं जाना था। नहीं पता हूँ। नहीं जाना था मैं। चल रे, बता रहे उसके, तोला याद नहीं होही। हाँ। ते छोटे से रहे हस। तो मैं छोटे से रहता। मैं कन बताता हूँ कहानी। हाँ, ये छोटे से रहिस ना, राहुल के पापा? ना रे कहा था। ऐसा नहीं किया हूँ। यस ना। ना। हाँ, चल, चल, ले बता, चल। कहानी। मैं हाँ खाना देबा कहि के एला सुताहूँ, ऐसे कहि के ए सो गिस हे ना, दूध पियत पियत, त सुता के आ पीछू डहान। खाना दूहूँ कहि के। पुराना घर रहिस का? पुराना घर रहिस हे, उस समय जानत पुराना घर ला ना। अब सुता का हूँ, तहन खाना देत हूँ मस्त। अउ दिया जलाए रथो नहीं रे, बाती वाले दिया जलाओ पहली। तो बाती वाले दिया जलत रहा है रूम में। तो वो दिया के बाती ला मुसवा हा। रामायण सुनाए चल रहे हैं हमन, रामायण चलत रहिस। नहीं जान जी, तो सुरता भुला जाथे। खाना दे रहे हूँ, तब वहाँ रामायण सुने ला हूँ, तो फटाका सुन के आ जाऊँ। एकर सुरता भुला जाथे। मैं नहीं रहे हों ना तो घर में। हाँ, ते भले नहीं रहे होबे। तो मैं अपन ला बतात हूँ। हाँ, तो मैं अपन ला बतात हूँ ना भाई। हाँ, बता, बता। खाना दे बरे मैं ला सियान मन ला दे रहा हूँ। अउ कर बड़े पापा रहिस हे, ते नहीं रहिस, नहीं जानू। मोला तो यहू रहिस, तइसे लगथे घर में। ले ना, वो ते कहानी ल बता ना, कोई रहे चाहे मत रहे। नहीं, खाना दे हूँ। अब मैं खाना देत हूँ मस्त। अब वो डहान मुसवा हा बाती लेके वो, ओकर दादी हा टिव रखे रहे, कर गुंगवाए बा, लइका बा गुंगवाए बा कहि के। हाँ। टिव धर के रखे रहा झिल्ली में भर के, कोना में, अलमारी कोना में। हाँ। अउ वो अलमारी में रहे दू तीन ठन फटाका, बम, एटम बम, हैं? हाँ। तहान वो दिया बाती ला मुसवा ह ला के कोना में छोड़ दिस। अब वो हा धर लिस, यहे हा टिव हा, अब धर लिस। ओती जान तो धीरे धीरे धरिस तब ओतना पता नहीं चलिस। अब जइसने खाना देत हूँ, बम के आवाज आ गे, भक्क ले एकदम बम फूटिस एक ठन। ओला का कहाथन, काकर घर लोग लइका अइसे फटाका फूटाथे कहाथन। एक ठन फूटिस हे। तहन फेर देते छन, ध्याने नहीं हो डहान, पीछू डहान के। अलमारी बंद रहिस हे डहान तो। हाँ, अलमारी भी बंद रहिस हे। तहाने देते छो खाना, फेर दूसरा बम फूटाथे। कते डहान ले आवाज आथे भगवान। अब मन में थोड़ा ये लगिस। तहन अउ गेच नहीं हो ना, ध्यान उसने होथे कोई बार। फेर तीसरा बम फूट गे। अउ कपाट बंद हे, ये सुते रहिस त कपाट हाय मोर लइका, कहीं दौड़त गेंव रे, मोर जीव धक्क ले हो गे। पूरा धुआं में भर गे रहा। धुआं में भर गे रहा, मोर लइका को कन दिखे, टमार के इसने निकाले हूँ राहुल ला। दू तीन बार ले घटना घटे, मोर लइका सन ते पैर डर तक लगथे। कहूँ रान भेजे बर अकेला दुकेला। एक बार गरम प्रेस में बैठ दे रहे। ए, टमार के निकाले हूँ लइका ला, हाय मोर लइका के छाती में धाम धक्क ले, ओहू दिन भी हो गे रहा, गंवाए रहा, तब इसने रोन। ते तब ले डर्राथों टोरल कहूँ रहन भेजे बर। त बम फटाका वाले ज्यादा मोला हे लगिस, वो समय छोटे से रहा, के साल के रहा, तो उतना पता नहीं रहिस। चलो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तीन बार बाँचे हूँ। ता दू तीन बार ले बाँचे। वाह, एक घाव आए हे वो। हैं? अब बाँचे छे। रेस चालू करके मैं, हाँ, हाँ, ये दे। पाइप का के ओमे बैठ छोड़ दे। हाँ। अब प्रेस ऐसे रखो खड़ी। हाँ। तो साले जाके वो ऐसे घसेट के बैठ दिस। और पूरा कूला जर गयो करे करे। अब ओला पड़ गया तुरंत ना वो। तब बड़ अतलंगहा रही छोटे न तक, अब का करबे, मोरो सन उसने धोखा होहे, तेकर सेती मैं डर्राथों लइका लोग। का नाम हे रे टूरा के रे? हमर घर पिंकी के का नाम हे? कथे नहीं। कान्हा। नमन। कान्हा, नमन। हाँ, ओइसने च रे, आरू अतलंगहा, एकदम हुड़बुड़, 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 बस। पेट भीतर तक अतलंग करे, हुड़बुड़, हुड़बुड़, और ओइसने तक अतलंग करे हे। चलो संगवारी हो, आज के वीडियो बस इतना ही। मिलथन नेक्स्ट वीडियो में। बाय बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कहानी रे।